उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अउ दोनों उप मुख्यमंत्री संग दिल्ली ले प्रधानमंत्री ले भेंट करके रायपुर लौटिन अउ किहिन कि डबल इंजन के सरकार ले राज्य म होही तेजी ले विकास। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन दो दिवसीय दिल्ली दौरा के बाद आज रायपुर लौट के आए। उनकर साथ एयरपोर्ट से बाहर निकले के बाद पत्रकार मन से चर्चा करत मुख्यमंत्री ह बताइन कि प्रधानमंत्री, राष्ट्रपति अउ उपराष्ट्रपति समेत बड़े नेता मन से मुलाकात होइस हे। केंद्रीय गृह मंत्री ह नक्सल घटना के बारे में चिंता जतावत किहिन हे कि अब केंद्र अउ राज्य तरफ से पूरा सहयोग रही। संगे संग डबल इंजन के सरकार के सेती नक्सल समस्या ऊपर काबू पाना भी पहिली से ज्यादा सरल हो जाही। मुख्यमंत्री ह बताइन कि केंद्र सरकार के आर्थिक सहयोग घलो पूरा मिलने वाला हे। यही पाय के अवइया 25 दिसंबर यानी काली पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जन्मदिन के दिन सुशासन दिवस के रूप में मनाए जाही। वही दिन म किसान मन ला भाजपा सरकार के पिछला कार्यकाल के 2017 अउ 2018 के बकाया बोनस के करीब 3712 करोड़ रुपए के भुगतान भी करे जाही। बिल्कुल अवगत कराए हैं और आदरणीय गृह मंत्री जी ने आश्वस्त किया है कि मजबूती के साथ नक्सलवाद के साथ लड़ाई लड़ेंगे। उनकर कहना रहिसे कि विकास के कोनो भी कार्य बर अब केंद्र से पूरा सहयोग मिलही, संग संग पैसा के कोनो कमी नहीं होन दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कानून व्यवस्था के मुद्दा ल लेके कलेक्टर मन ले लीन बैठका। सीमा वाला जिला म विशेष निगरानी के दीन हावे दिशा निर्देश। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अलग-अलग जिला के कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन के बैठक म प्रदेश में कानून व्यवस्था के स्थिति के समीक्षा करिन। ए बेरा म मुख्यमंत्री के कहना रहिसे कि कोनो भी जिला में, खास तौर से सीमावर्ती इलाका में नक्सल घटना या पड़ोसी जिला से धान ला ला के अवैध रूप से बेचे के घटना या फिर अपराध के बड़ी घटना के ऊपर लगाम लगाए के प्रयास करे जाए। एमा कानून के डर ऐसे होना चाहिए कि अपराधी खुद भी अपराध करे से पहली सोचे। उनका कहना रहिसे कि सीमावर्ती इलाका में खास तौर से ज्यादा चौकसी बरते के जरूरत हे, काबर कि अपराधी मन छत्तीसगढ़ में वारदात करके दूसर प्रदेश में जाके छुप जाथे। ऐसी घटना ला रोके बर सीमावर्ती इलाका में सुरक्षा बल और राज्य पुलिस के समन्वय के साथ में अपराध रोके के उपाय करने की जरूरत हे। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि प्रशासन और पुलिस के बीच में तालमेल के बहुत जरूरत हे। संगे संग केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन संग भी सूचना के आदान प्रदान होना चाहिए, जेखर से खास तौर से नक्सल प्रभावित क्षेत्र म कानून व्यवस्था ला दुरुस्त करे जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। काली पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती के दिन प्रदेश के किसान मन ला दे जाही 2 साल के धान खरीदी के बोनस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय करिन हावे येकर घोषणा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि काली देश के पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के जयंती सुशासन दिवस के रूप में मनाए जाही। ए बेरा म भाजपा के पिछला सरकार के 2 साल के कार्यकाल 2017 और 2018 के बकाया धान खरीदी बोनस के भुगतान एक साथ किसान मन के खाता म करे जाही। एकर बर मुख्य कार्यक्रम के आयोजन अभनपुर विकास खंड के बेंद्री गांव म काली होही, जेमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय खुद मौजूद रही। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि भाजपा सरकार के चुनाव के पहली जोन वादा रिहिस हे कि हर किसान ला धान खरीदी के 2017 अउ 18 के बकाया बोनस का भुगतान करना हे, ओकर पालन करे जाही। एखर बर कैबिनेट के पहली बैठक में ही बजट की व्यवस्था कर दे गे हे। अनुपूरक बजट म घलो एखर बर राशि के प्रावधान करे गे हे। ए कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा के संगे संग रायपुर शहर के चारों विधायक बृजमोहन अग्रवाल, राजेश मूणत, मोतीलाल साहू अउ पुरंदर मिश्रा के संगे संग क्षेत्रीय विधायक मन घलो शामिल होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। उप मुख्यमंत्री अरुण साव ह दिल्ली ले लौटे के बाद पत्रकार मन ल बताइन कि राज्य के विकास योजना बर प्रधानमंत्री ह दे हावे पूरा सहयोग के भरोसा। उप मुख्यमंत्री अरुण साव ह दिल्ली से लौटे के बाद पत्रकार मन से चर्चा करत किहिन कि कांग्रेस में प्रदेश के प्रभारी ला बदले से लोकसभा चुनाव में कोनो खास फर्क नहीं पड़ने वाला हे, काबर कि लोकसभा चुनाव में जनता एक घाव फेर नरेंद्र मोदी के नेतृत्व में सरकार बनाए के मन बना चुके हे। वहीं उनकर ये भी कहना रहिस हे कि कांग्रेस ह कोई भी नेता ला प्रभारी बनावे, ए ह पार्टी के अंदरूनी मामला हे। अपन दिल्ली दौरा के बारे में उप मुख्यमंत्री ह बताइन कि ये मौका में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ समेत केंद्रीय मंत्री मन से मुलाकात होइस हे। एमे सकारात्मक चर्चा ए बात पर रहिस हे कि छत्तीसगढ़ के जौन भी योजना अभी लंबित पड़े हे, ओखर बर धनराशि के पूरा व्यवस्था केंद्र सरकार के सहयोग से करे जाही। उहें मंत्री मन के विभाग बंटवारा के बारे में अरुण साव के कहना रहिस हे कि यह मुख्यमंत्री के विशेष अधिकार हवय और जल्दी मंत्री मन ला विभाग के बंटवारा हो जाही। सरकार गठन के बाद पहली बार दिल्ली जाना हुआ। देश के माननीय राष्ट्रपति, उपराष्ट्रपति जी, देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी, देश के गृह मंत्री माननीय अमित शाह जी, पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जगत प्रकाश नड्डा जी, देश के गृह मंत्री जी, रेल मंत्री जी, इन सब लोगों से मुलाकात हुई है। वस्तुतः यह सौजन्य भेंट थी सरकार बनने के बाद, परंतु भेंट के दौरान प्रदेश से संबंधित अनेक विषयों पर चर्चा, बातचीत हुई है। सकारात्मक चर्चा हुई है, उत्साहजनक चर्चा हुई है। केंद्र सरकार के सहयोग से हम छत्तीसगढ़ की खुशहाली और तरक्की के लिए काम करेंगे। बहुत ही उत्साहजनक भेंट रही है, बहुत अच्छा मार्गदर्शन मिला है, जिसका लाभ छत्तीसगढ़ की संपूर्ण जनता को मिलने वाला है। प्रभारी बदलने से भी कोई लाभ नहीं होगा। आने वाले लोकसभा चुनाव में छत्तीसगढ़ में 11 की 11 सीटें भारतीय जनता पार्टी जीतेगी। माननीय मुख्यमंत्री जी का यह विशेषाधिकार है, मंत्रिमंडल का गठन करना, मंत्रियों के विभाग निर्धारित करना, पर मुझे लगता है कि बहुत जल्दी मंत्रियों के विभागों का आवंटन हो जाएगा। पूरा देश इनके कामों को देख रहा है कि किस प्रकार से ये लगातार देश के हितों के विपरीत काम कर रहे हैं और इसलिए जनता इन्हें कड़ी सबक सिखाने वाली है। आने वाले लोकसभा चुनाव में देश की जनता इन्हें कड़ी सबक सिखाएगी और एक बार फिर माननीय नरेंद्र मोदी जी देश के प्रधानमंत्री बनेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। यादव समाज के पदाधिकारी मन मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले रायपुर में करिन हावे मुलाकात। छह जिला के यादव समाज के सदस्य मन ह मुख्यमंत्री ला दीन हावे बधाई। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से आज राजधानी रायपुर स्थित राज्य अतिथि गृह पहुना म प्रदेश के अलग-अलग जिला के छह विधानसभा क्षेत्र से आए यादव समाज के प्रतिनिधि मन मुलाकात करिन। यादव समाज के लोगन मन मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय ला अपन खुमरी अउ पारंपरिक पोशाक पहिना के उनकर अभिनंदन करिन। संगे संग राधा कृष्ण के छायाचित्र घलो भेंट करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ला यादव समाज के पदाधिकारी मन शुभकामना दिन कि पहली घांव प्रदेश म एक आदिवासी समाज के व्यक्ति ला मुख्यमंत्री बनाए गे हे। ए प्रतिनिधि मंडल म मुंगेली, बिल्हा, लोरमी, नवागढ़, पंडरिया, कवर्धा जैसन विधानसभा क्षेत्र के यादव समाज के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन शामिल रिहिन। एमा यादव समाज के प्रदेश अध्यक्ष धनीराम यादव के संगे संग ओम यादव, सूरज यादव, ओंकार यादव अउ दूसर कार्यकर्ता मन घलो मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। अपन दिल्ली प्रवास के दौरान मुख्यमंत्री विष्णुदेव साय रेल मंत्री अश्विनी वैष्णव ले करिन हवे भेंट मुलाकात अउ ओकर ले अमृत रेलवे स्टेशन योजना म चुने गे प्रदेश के जम्मो स्टेशन के विकास बर जल्दी से कार्य शुरू करे के दीन हवे सुझाव। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन दिल्ली प्रवास के दौरान केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव से सौजन्य मुलाकात करिन। ए बेरा म राज्य म स्वीकृत रेल परियोजना अउ अमृत रेल स्टेशन योजना के तहत जतका भी स्टेशन ला चुने गे हे, उहाँ बुनियादी सुविधा के विकास करे बर आवश्यक धनराशि के मांग करिन। केंद्रीय रेलवे मंत्री ह मुख्यमंत्री ला आश्वासन दीन कि प्रदेश म जतका भी रेलवे स्टेशन ला अमृत रेलवे स्टेशन योजना म शामिल करे गे हे, उहाँ जल्द ही एक व्यवस्थित ढंग से विकास करे जाही, संगे संग यात्री सुविधा के भी विस्तार करे जाही। मुख्यमंत्री के यहू मांग रहिसे कि जउन ट्रेन ला लगातार रद्द करे जात हे, ओमन बर परिवर्तित मार्ग के व्यवस्था करे जाए, जेखर से यात्री मन ला अपन टिकट रद्द कराए के स्थिति के सामना झन करना पड़े। केंद्रीय रेल मंत्री ह एहू समस्या के समाधान बर जल्द से जल्द उपाय करे के भरोसा दिवाइन हे, काबर कि कहूं-कहूं दूसर या तीसर रेल लाइन के बिछाए के काम अभी चलत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ म रेल सुविधा के विस्तार के संगे संग तीसरा चौथा लाइन के विस्तार पर भी आवश्यक सुझाव दे के जरूरत हे। केंद्रीय रेल मंत्री ह किहिन कि ए संबंध में राज्य सरकार के जरूरत के अनुसार आवश्यक धनराशि उपलब्ध कराए जाही। संगे संग विशेषज्ञ के टीम ला भेज के यहाँ के जरूरत के अध्ययन करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्य सरकार म कैबिनेट मंत्री बने के बाद श्याम बिहारी जायसवाल ह पहली घाव पहुंचिन हावे खड़गवां। स्थानीय लोगन मन ह कोरिया जिला के विधायक ला मंत्री बनाए के कारण मुख्यमंत्री ला दीन हावे धन्यवाद। छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नेतृत्व में गठित भाजपा के नवा सरकार म पहली घाव कैबिनेट मंत्री के जिम्मेदारी मिले के बाद विधायक श्याम बिहारी जायसवाल ह खड़गवां पहुंचिन। इहां रतनपुर में ग्रामवासी मन उनकर नागरिक अभिनंदन करिन। जनपद पंचायत खड़गवां म अटल चौक में स्थानीय कार्यकर्ता और स्थानीय लोगन मन श्याम बिहारी जायसवाल के स्वागत करिन। बैंड बाजा, आतिशबाजी के साथ में उनकर स्वागत करे के बाद प्रदेश कार्य समिति के सदस्य और दूसर कार्यकर्ता मन घलो ये बात में खुशी जताइन कि पहली घाव खड़गवां के कोनो विधायक ला मंत्रिमंडल में शामिल करे गे हे। स्थानीय कार्यकर्ता मन के कहना रहिस हे कि ये तरीके मंत्रिमंडल में नवा विधायक मन ला घलो मंत्री के रूप में शामिल करके भाजपा सरकार ह एक नवा परंपरा के शुरुआत करे हे। एखर से क्षेत्र में विकास ला निश्चित रूप से गति मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरगुजा जिला के सीतापुर इलाका म नदी घाट ले रेत घाट के अवैध खुदाई ला ग्रामीण मन ह करिन हावे शिकायत। कलेक्टर अउ तहसीलदार ह दीन हावे कड़ा कार्रवाई के दिशा निर्देश। सरगुजा जिला के सीतापुर इलाका में रेत के अवैध खुदाई के सिलसिला एक घाव फिर शुरू हो गए हे। नदी से लगातार रेत खुदाई के कारण नदी के बहाव भी प्रभावित होत हे। वहीं रेत माफिया मन ऊपर पिछला दिनों भी कोई कार्रवाई नहीं होए से ओमन के हौसला बुलंद हो गए हे। ये जानकारी मिले के बाद सरगुजा के कलेक्टर ह एसडीएम रवि राही ला निर्देश दीन हे कि अब कोई भी ठेका के व्यक्ति यदि नदी में अवैध रूप से रेत के खुदाई करही, तो ओखर खिलाफ तत्काल कार्रवाई करे जाए। एखर बर नायब तहसीलदार बतौली के संजय सारथी, राजस्व निरीक्षक धर्मेंद्र दुबे, पटवारी अरविंद पैकरा के नेतृत्व में एक टीम बनाए गए हे, जो लगातार नदी के आसपास के क्षेत्र में निगरानी करत हे और जहां कहीं भी रेत के खुदाई के मामला होही, ओमा कठोर कार्रवाई करे जाही। आज अनुभाग सीतापुर के अंतर्गत को अवैध उत्खनन और अवैध परिवहन जो बालू का हो रहा था, उसके अंतर्गत कार्रवाई की गई है। इस कार्रवाई के अंतर्गत चार बालू लोडेड हाईवा को नायब तहसीलदार बतौली के द्वारा अवैध परिवहन करते पाया गया और उसे जब्त किया गया है। जब्त करने के पश्चात उसे थाने में सुपुर्द किया गया है और इसमें माननीय कलेक्टर साहब का भी निर्देश है। पूरे जिला प्रशासन की टीम, खनिज विभाग की टीम अवैध उत्खनन को रोकने में लगातार कार्रवाई कर रही है। उसी तारतम्य में कार्रवाई हुई है और इन चारों हाईवा का प्रकरण बनाकर खनिज विभाग को भेजा जाएगा। उसके पश्चात जुर्माने की कार्रवाई की जाएगी। बता देन कि सरगुजा क्षेत्र के जतका भी शाखा नदी हे, ओमा रेत खुदाई बर वैसे भी खनिज विभाग डहार ले एक अनुमोदन जारी करे जाथे, लेकिन ठेकेदार मन ए अनुमोदन के पहले ही रेत खुदाई के सिलसिला शुरू कर देथे, जेकर से ओमन ला एक अतिरिक्त फायदा होए के बात रहिथे। लेकिन खनिज विभाग के कहना है कि जब तक ये रॉयल्टी के भुगतान नहीं होही, तब तक के कोई भी रेत खुदाई करने वाला ठेकेदार के खिलाफ कानूनी कार्रवाई जरूर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग के भनपुरी अंडा मार्ग म अवैध मुरुम खुदाई के खिलाफ स्थानीय लोगन मन करत हावे शिकवा शिकायत। दुर्ग जिला के ग्रामीण इलाका में अवैध रूप से मुरुम के खुदाई के सिलसिला एक घाव फिर शुरू हो गए हे। दुर्ग के भानपुरी अंडा मार्ग म अवैध रूप से खनन करके ये मुरुम ला व्यावसायिक रूप से बेचे के काम घलो करे जात हे। ये विषय म पुलिस से लगातार शिकायत घलो करे गे हे। वहीं खनिज विभाग के पास भी शिकायत दर्ज कराए गे हे, काबर कि बिना खनिज विभाग ला रॉयल्टी दिए के ही ये मुरुम के खुदाई करने वाला ठेकेदार मन मुरुम ला व्यावसायिक रूप से बेचे के काम करत हे। विधानसभा चुनाव के पहिली घलो ए विषय म शिकायत करे गे रिहिस हे, लेकिन ओ समय आचार संहिता के सेती एमन के खिलाफ कार्रवाई नहीं हो पाइस या पुलिस सुरक्षा बल के जवान मन ला दूसर काम में लगाए गे रिहिस हे। अब एक घाव फेर लगातार अंडा मार्ग में मुरुम के खुदाई के शिकायत करे जात हे। अभी तक के करीब 5 से 7 फीट गहरा गड्ढा हो चुके हे। पूरा मार्ग के किनारे किनारे मुरुम के गड्ढा होए से लोगन ला दुर्घटना के खतरा घलो बाढ़ गे हवय। ए विषय म पुलिस अउ खनिज विभाग के टीम ला मिल के कार्रवाई करे के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के सदानी दरबार के मुखिया डॉक्टर युधिष्ठिर लाल के अगुवाई म पाकिस्तान के 10 दिन के तीर्थ यात्रा के बाद श्रद्धालु मन वापस आइन। देखव हमर खास रिपोर्ट। रायपुर के शदाणी दरबार देश के अलग-अलग भाग से भी शदाराम के श्रद्धालु मन ला जोड़ करके पाकिस्तान के यात्रा से 10 दिन के तीर्थ यात्रा करे के बाद आज वापिस आ गिन। ये संबंध में यात्रा के नेतृत्व करने वाला संत डॉक्टर युधिष्ठिर लाल ह बताइन कि भारत पाकिस्तान के प्रोटोकॉल के तहत शदाणी दरबार रायपुर डहार ले हर साल सिंधी समुदाय के एक जत्था सिंध पाकिस्तान के तीर्थ यात्रा म जाथे। 13 दिसंबर के रायपुर से ये जत्था ए दरी भी रवाना होए रहिस हे। 10 दिन के यात्रा करे के बाद 98 श्रद्धालु मन के दल ह आज इहां वापिस आ गिस हे। यात्रा दौरान शदाराम के तपोभूमि हयात पिताफी के संग जहां वेद के रचना होए रहिस हे मथेलो, उहां के भी दर्शन एमन मन करिन। यात्रा के जानकारी डॉक्टर युधिष्ठिर लाल ह दिन। हर साल एक जत्था 10 दिन के लिए पाकिस्तान वेदभूमि सिंध जाता है और यह यात्रा भारत पाकिस्तान प्रोटोकॉल एग्रीमेंट के तहत होती है, जिसमें इस साल 12 से 23 दिसंबर 2023 तक हम 98 यात्री गए, जिसमें वेद पाठी ब्राह्मण, काशी बनारस से कथाकार स्वामी जी, 64 जेंट्स और 34 लेडीज, भारत के सात प्रदेशों से। वहाँ पर जो भी अपने हिंदू संस्कार हैं, ध्वजारोहण, यज्ञ, जनेऊ संस्कार, मुंडन संस्कार, मांगलिक परिणय विवाह, ये सब जत्थे की उपस्थिति के कारण बहुत भव्यता से होता है। और भी सबसे बड़ी बात कि वहाँ पर ओपनली, यानी खुले बाजार में महिलाओं की भव्य कलश यात्रा, जिससे सनातन संस्कृति और हिंदुत्व को बढ़ावा मिलता है, यह वहाँ हमने करके आए। उनकर कहना रहिस हे कि यात्रा में विदेश के भी श्रद्धालु मन शामिल होए रहिन हे, जउन कि पिछला कुछ बछर म लगातार इहां से जुड़त जावत हें। एमा महिला, युवा, युवती, हर वर्ग के लोगन मन गीत, संगीत, भक्ति संगीत के साथ में अपन यात्रा के आनंद लेन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर के पूर्व विधायक रेखचंद जैन हा नारायण सेवा महाभंडारा कार्यक्रम म होइन शामिल। आज जगदलपुर म पूर्व विधायक रेखचंद जैन अपन सहयोगी मन संग नया मुंडा स्थित अय्यप्पा मंदिर के 41 दिवसीय भंडारा अउ महोत्सव के कार्यक्रम म जैन नारायण सेवा महाभंडारा म शामिल होइन हे। श्री जैन ह मंदिर समिति के पदाधिकारी अउ सदस्य मन ला कुशल क्षेम जान के पूछ परख करिन, उंकर मन संग चर्चा घलो करिन अउ महोत्सव में पधारे अन्य भक्तजन मन संग बैठ के फलाहार अउ भोजन प्रसादी घलो ग्रहण करिन हवे। प्रसाद ग्रहण करे के दौरान म नगर निगम के राजस्व अधिकारी, सभापति राजेश राय, वरिष्ठ मीडिया कर्मी संतोष सिंह, रितेश पांडे संग अउ कई झन ह उहाँ मौजूद रहिन हावे। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।